जनाब अपना जरा ना आंटी का घर है। जरा रोल साहब खलोते ने रोल पे अंकल ने इधर आंटी इधर बैठी अपनी बेगम के नाल फीका रूम जेड़े ना अपने उस्ताद की गड्डी लियांदी अज ये आंटी ते अंकल की अगली है घर इन्हों का जो धुप्प च बहना हो तो इत्थे बहिंदे ने वो मेहमानों का रूम तो जे उत्थे बह सकते हैं सामने धुप्प च इत्थे भी बहन वाला जगह कछुआ साहब ने चिड़िया के बच्चे ने दो घर इन्हों का यह जनाब जरा ना किरला साहब ने पिंजरे दे बाहर आए पे डिड्डू साहब ने सोची पे ने बेचारे क्योंकि इन्हों का पानी है पे पिछे फुल निकले पे छोटे गुलाब के फुल ने इत्थे कपड़े सुकाने वास्ते बाहर टंगते ने इत्थे घर ने सारे ए सब्जियां लगी ने जरा ना धनिया है छोटी सौंफ जवैन टाइप जी होंगी है सलाद है भी सलाद है सब्जी है सारी ये भी हालन जी ना एक है भी है ये सारी हालन है बड़ी मिठी है जी हालन बैरी इनू आंदे ने रसभरी टाइप रसभरी भी आंदे जरा ना अपने अंकल का जरा ना पहले सैकल होंदा सी जरा पुराना किसी जमाने जरा ना वेख्या जी सैकल सी पहले पुराने जमाने का इतों का सवेरी सैकल है बत्ती होंदी सी अगे जनाब है देख लो अजे भी ये हर चीज़ पूरी है ताला है पिछे चाबी लगी है बिच सैकल है अंकल ना ये अंकल हम बड़ी तरक्की माशाल्लाह कर ली तो गड्डी ले ली है जीप है इन्हों की किसी जमाने तो ही देते होंगे सन पैदल फिरते सन ये बैरियां ने खान वालियां ने फुल गुट्टे दे जेह्ड़े पाकिस्तान होंदे ने ओही ने
ਆ ਬਾਹਰ ਧੁੱਪੇ ਸੇਕਣ ਵਾਸਤੇ ਇਹ ਵੀ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਗਾਰਡਨ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜਾ ਰੁੱਖ ਹੈ ਸੁੱਕਾ ਪਿਆ ਛੋਟਾ ਇਹ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਫੁੱਲ ਨੇ ਵਿੱਚ ਸੁੱਕੇ ਥੱਲੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਆਪਣੇ ਉਸਤਾਦਾਂ ਦੀ ਗੱਡੀ ਆਂਦੀ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜੀ ਉਹ ਬੈਠੇ ਨੇ ਅੰਕਲ ਆਂਟੀ ਨਾਲ ਬੇਗਮ ਸਾਹਿਬ ਇਹਨਾਂ ਦਾ ਘਰ ਹੈ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਅੰਕਲ ਆਂਟੀ ਦਾ ਇੱਥੇ ਸਾਰਾ ਕਿਵੇਂ ਸਬਜ਼ ਬਣਿਆ ਪਿਆ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ Elva står på där, ja. Jag ska prova den. bra 11 Det var 11. 11 det var Varför tog du inte 12an? Det var för långt. Jaha. Ja, det var bara det. Inte någon att hon hade tagit 12, 11, 10. Nej. Ja, men precis. Olli? Tackar. och nu här Monica Om jag är duktig så kan jag hitta av 12an. Ja. det är bra Sätt upp den där. Så ja. 12 Jag siktar på 12an. Ja. Då förstår jag. Vem är det nu då? Då är det du, Rolf, tar jag sist. Var är pinnen där? och här Rolf okej Nej, det är ju... Anna är ju före dig, Rolf. Försök inte. Ja, det var jag som sa till Rolf att Nej. nu måste jag tänka. Det betyder 0. Det där blir 0. Ja. Nu är det jag va? Nu är det du. Man kan också chansa och rulla iväg den så här. Precis. Om du vill Jag ska ha. hitta en strategi. Du behöver inte räkna ut Rolf igen. du har fört den lite bakom inte fört ja det är bra inte på det är helt trossig ja det är bra 5 1, 2, 3, 4, 5. 6. 7. Nej. Nej, 1, 6. 2, 3, 4, 5, 6 är det. Ställ upp du då, Ali, som står där och... Nästan 7. Och det där är det ju. Det är 10 gånger det här. Ja. Det var lite